भगवान नारायण के बेनी गांथ दिस ददा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे हे ते। हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे ला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही। खाना नारायण ला आराधना करिस हे, अउ नारायण ला आराधना करिस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान विष्णु जी शयन करे हे, उठ गे, उठिस तब तो लक्ष्मी जी कथे, महाराज का बात हे? कथे, का बतावों, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। वो तो शंकर जी वरदान दे के फंस गे हे, साजा रुख में मुड़ी ल डारे हे। कोन ह कुदा? कथे, भस्मासुर ह। काबर? वो भस्म कड़ा दे हे, ओकर मुड़ी मढ़ाही नी, जल के राख हो जही। त कइसे करबे ते ह? कथे, मोला बलात हे, झन जा दई। शंकर जी वरदान दे, तेला तो वह कुदात हे, अउ तोला तो राक्षस मन परम दुश्मन मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोला देखते साठ पल्ला कुदही, वो तो साजा रुख में मुड़ी ल डारे हे, ते कहाँ डारबे? कइसे? मत झन जा कहा, अपन अपन पति के सब ल प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मत जा महाराज, हे नी, विष्णु जी ला परम दुश्मन मानत हे राक्षस मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला तो देखते साथ, हे नी, क्रोध आ जही, जे वरदान दे तेला नी छोड़त हे, त तोला छोड़ही वो। झन जा कथे, कइसे नी जाहूं वो? उहाँ दोस्त ह फंसे हे ते। फ्रेंड हे वो, हे नी, तीनों झन, ब्रह्मा, विष्णु अउ महेश, ये तीनों पेटेंट दोस्त, अउ दुनिया ला तुही मन चलात हे। सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शिव जी, अउ तीनों मिल के ही दुनिया ला चलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समस्या में हे, तब मैं कइसे नी जाहूं? त कइसे करबे? कथे, अइसने जाबे, तोला चीन डारही, कुदा डारही वो। हाँ, ते कहाँ भागबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे, एक काम कर, विष्णु जी ल कहाथे लक्ष्मी, हे नी? अरे राक्षस मन हा, हाँ, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, त एक काम कर, ते नारी बन जा कि। ते कइसे गोठियाथस वो? धोती पहिरइया ह, कहीं लुगरा पहिरहूं, ते हम पहिराबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला, हे नी, नारी के रूप बना देथों, तोला जानत तो हे का? कइसनो करके, हे नी, शिव जी ल बचाना हे, त एक काम कर, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, आकर्षित होथे, त एक काम कर दे, हे नी, ते नारी बन जा, विषमोहिनी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर सिंगार कोन करही? कथे, हम करबो, मैं पहिरा देथों कि। हाँ, लानिस लुगरा गा, अउ लुगरा पहिरा दिस। हाँ, कोचिया के भई, वो तो माता हे, लक्ष्मी जी पहिरही त नानमुन हे वो। कई झन माता मन अइसे मर्यादा से पहिर देथे, ते 30 रुपया के लुगरा ल दे दे ओला। अइसे पहिर दिही नहीं, मर्यादा से तो हल्का से हल्का लुगरा फब जाथे। अब एक झन ल ते 4000 के लुगरा ल दे दे, पहिरही त हाथ दिहा ले, हम गोबर फेंके ल जात हन के सही। ओला तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो मर्यादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। गरीबी अउ अमीरी ह मर्यादा ल नी बनाय भई, हमन आचरण ल बनाना पड़ही। कइसे? हाँ? सुदामा सही कोई गरीब नी रिहिस, लेकिन आचरण कतक सुंदर रिहिस। ओकर सन गरीब होय, ना आगे चल के कोई होय। हाँ, वो ततका जगह सिले रहय धोती ला, त वो सिले के जगह च नी रहय भइया। आजकल उसने कोनो पहिरथे? नानचन लइका नी पहिरे, एक कनी चिरा जइथे। हम नी पहिरन, फट गे कथे, वो कहीं खोस नहीं हे ते। फट गे तेल नी पहिरे। हव, पहिली हमन टप्पा लगा के पहिरन। आठवीं के पढ़त ले हाफ पैंट पहिरे हन। चाहे गरीब घर के लड़का हो, चाहे अमीर घर के, वो टप्पा ला लगान ओ दारी उसने चले। पैंट में, हाफ पैंट में गा, पाछू डहर टप्पा लगे रहय, अतका बड़ बड़। अउ ओला पहिर अउ जा, अउ फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी पड़ा पड़ दे दे, जा, हाफ पैंट पहिर के आबे कही। हाँ, हमन पढ़त रहेन ते समय में, अमीरी गरीबी वाला बात नहीं हे। ते बड़े घर के बेटा त जइसे पाबे तइसे पहिर के आबे त नहीं बने। कइसे? जा हाफ पैंट पहिर के आ, चल। ओ फुल पैंट पहिर के जाते रटारट दे गुरुजी मन। हाफ पैंट पहिर अउ आ, अउ तोर घर में पहिरत रबे, कतका बड़ बड़े आदमी हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब होय त अमीर होय, हाफ पैंट टप्पा लगा के पहिरन, वो चिरा जाय तेला हमन टपर के पहिरन। अब के लइका मन चिरहा ल नी पहिरे, वो चिरहा ल दुकान ले लेके पहिरथे। चिरहा ल दुकान ले लेके नानी, आज जींस कर हे, एकर हे, चिरा जाय रथे। इकर हा, एक दिन पूछे हमर गांव, देवारी बर तोर ददा नी ले हे रे कपड़ा, कथे ले हे गा, कथे हर ई तो, ए तो चिरा गे नी गा, फैशन हे कथे। वो माड़ी बुलकथे ते फैशन हे जी। आजकल अइसे हे। अउ हमन कथन हमन आगे बढ़त हन, आगे नहीं ददा, अउ गर्त म जात हन, मर्यादा ल खंडित करत हन। कइसे? हाँ, पहिली कमीज रहा यहाँ तिहाँ ले, इहाँ ले नापा ले, तिहाँ ले, हे नी? वो पैंट ह चिरा जतिस, तब वो कमीज में पहिर के, हे नी, कमीज ला तोप के ते आ जतिस। अउ आजकल वो शर्ट कथे दीच करा। छोटे वाला, वो कपड़ा वाला बने देथे गा, तोर बने के लइक, लेकिन सिलवइया हाथ की दूर ले सिलवही वो। ईंट का ले सिल कही, अइसे टांगबे तो बंडी मंडी सरी दिखत। अब एती जींस चिरा जाही, घर आए सखी वो दोकहा। ये तो सब तमाशा हे आय। कइसे? तो मर्यादा ल बना के रखो भाई। हमला हमरे कल्चर में जीना हे, हमने बहू बेटी के बीच में रहना हे। अब हम ही मन अपन मर्यादा ल खंडित करबो, तब कइसे बनही? हाँ, पहिली माता मन के मोठ लुगरा हे, कोस्टौहा लुगरा। हाँ, दू ठन साड़ी ल ओढ़ के सूत जते अउ तोर जड़कल्ला नहात जतिस। अउ आजकल वो नेट लुगरा, नेट। हव, का लुगरा नानहूँ वो कथे, नेट लुगरा, वइसे देखबे ते, वहाँ बर्गर दिख जाही। हे नहीं? ये सब तमाशा हे, त अंग प्रदर्शन मत हो, बने कपड़ा पहिरो, मर्यादा जतका हो सके ढका जाए का अंग ह, ओकरे बर तो मर्यादा बर कपड़ा बने हे का। त आजकल हमी मन खंडन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? पूरा ढके रहना चाहिए। हाँ। माता मन साड़ी पहिरो तो बिल्कुल मर्यादा से। हाँ, अंग प्रदर्शन मत हो। पहिली ब्लाउज हे इहाँ रहा, पोलखा हवो, ब्लाउज पोलखा त कथे का? तुंहर गांव डहर का कथे? ब्लाउज हे यहाँ दिहाँ रहा, अब एती छोटे होत जात। हाँ, एक कनी बढ़ जाही नी, टेलर ला गारी देथे, "अइसे नी काटिस हे, अइसे।" त टेलर के का हे, वो तो काटेच बर कैंची धरे हो, जतका पाबे ततका काट दी। मर्यादा का कर जाही, हमरे जाही का? कइसे? हाँ, एक झन उसने, अउ टेलर रहिस गा, टेलर घर, तीन चार झन टेलर, ओकर भौजी टेलर, हे नी, ओकर ननंद हा, हाँ, यहू हरे टेलर। ई दे, हाँ, कइसे करबे, टेलर वाला बात खोली त वहू प्रचार बतात बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर बहिनी घलोक टेलर, अउ सबले छोटे भाई रहते हा, लेड़गा बहू के रहय गा। ओकर बर बिहाव कर दिन, अउ बर बिहाव करी त गवन ले बर जाना रही त एक ठन, हाँ, पैजामा ले दे रहा, त वहू घोला ला लंबा, हे नी, मोड़ मुड़ा के बरात गे रहय बिचारा, ये अब्बड़ लंबा हे कहिके, मैं आज ले जाहूं भइया, कइसे? वो काट देते गा, एक बीता लंबा होथे पैजामा। ओकर बड़े भाई कथे, "मोर का टाइम नइ हे रे, 26 जनवरी आत हे, लइका मन के कपड़ा सिलत होते, जा तोर भौजी ल कबे।" ओकर भौजी घलोक टेलर, भौजी कथे, "काय बाबू?" "वो पैजामा अब्बड़ लंबा होथे या, तोर देरानी ले बर जाहूं आज।" "त कतका हो?" "एक बीता।" कथे, "मैं, मोर कर समय नइ हे काटे के, मैं वह कपड़ा लत्ता सिलत हूं। जा तोर बहिनी ल कबे।" ओकर छोटे बहिनी कर चल दिस, नोनी कथे, "काय भइया?" "मोर पैजामा ल बरोबर करके काट देते रे।" "कतका लंबा?" "एक बीता।" "मोर कर अब्बड़ टाइम नइ हे भइया, सिलहूं मैं हा, ले समय मिली देखहूं," किहिस गा। अभी नहाय ल चल दी, ले कोनो नइ करो त मोड़ मुड़ा के जाहूं कही, सिधवा हे बिचारा। अब ओला नहाय ल गिस तहन, हे नी, इमन सोचिन गा ओकर बड़े भइया रे, लेड़गा कोंदा हे, ये लंबा हो गे हे, हे नी? अउ एक बीता के हे कहिके वो पैजामा ल हेरिस, नानिस एक बीता, नापिस, चकर चकर काट के सिल के अरो दिस गा। अब वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर भौजी कथे, "अई, लेड़गा कोंदा हे, मोर देवर हा। ले ननी सिलों केहों ते ले इसने चल दूहूं कि तेकर ले काट देथों," कहिके ओकर भौजी आगे, पैजामा लमइस एक बीता, हाँ, नापिस, चक ले वो काट दिस, सिल दिस, वो अरो दिस। वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर बहिनी कथे, "अई, हमर भइया लेड़गा असन हे। अब कहींच नी किहिस, नी सिलों केहों ते, तेकर ले काट देथों," किहिस, ओ अइस, एक बीता नापिस, चक ले, एती छोटे होथे तेल कोई नी जानत। हाँ, चक चक एक एक बीता काटही तो बाँचही, वो हाफ पैंट बना दिन ओला। अउ टांग दिन अई, ये अइस अउ जाहूं कहिके पहिर के देखथे ते माड़ी कर ले। या। "कइसे काट देव भइया?" कथे, "कइसे? एक बीता त कहे रहे का रे?" कथे, "हव, काट देव, सिल देव।" "त एक बीता म अतका, अतका खड़िया हो जाही गा।" ओकर भौजी कथे, "एक बीता कहे रहे बाबू, महूं काट देव।" ओकर बहिनी कथे, "एक बीता कहे रहे, महूं काट देव।" ओला हाफ पैंट बना दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे अइसे काम हे, हे नी? त देख के सुन के काम करबे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त भाई हमन बताबो तइसे त करही वहा, अउ अजारा बताबे तो जे पहिते काटही, गड़बड़ होही ना। हाँ, त मर्यादा से कपड़ा पहिरो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्मोहनी बना दी, अब कपड़ा पहिराई ब्लाउज। हाँ, भगवान जी वो तो कनिहा कात ले चुंदी, भगवान दी दादा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नहीं खाई, दुखही, आधा रात हो गे ते। हे नी? यहाँ भांवल काट डारथे, लाई फभी ते छोकरी हो छोकरा, अब भांवल सबो के हे का, अब एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चमचा ले मुड़ देथे, अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अब एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? या, ये ओंठ में वो, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों, कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, अई नहीं, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे जी। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखे वो, त फब जाथे का ना मेकअप। त गा, अई नी, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। मर के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना।